कहाँ मर गे हे, फोन ला भी नहीं उठात हे। तोला कतका बार चेताए हंव रे, मोर करा जादा बकर बकर झन करे कर कहिके। अले ले ले बाबू, चुप, नहीं रोवे ना। वाह, काबर नहीं रोही? ते हमला अब्बड़ मारथस। ते तो मोर अच्छा वाले बाबू हरस ना। मैं तोला कतका बार समझाए हंव, ते कब सीरियस होबे? हर बात ला मजाक में काबर लेथस ते हा? एक बात बता, का समझास ते मोला? अउ मैं तोर कोन से बात ला सीरियस नहीं लेंव, हैं? मोर असन सीरियस आदमी नहीं, तोला खोजे में नहीं मिले। अच्छा, ऐसे? त एक बात बता, मैं तोला कुछ बोले रहेंव? हाँ, हाँ, याद हे ना मोला। त कुछ सोचेच? हाँ, सोचे हंव ना। तो का सोचे हच? वैसे बोले का रहेच? एकरे सेती बोलथंव, सीरियस रहे कर कहिके, समझेच? तोला बताए रहेंव ना, माँ हा मोर बिहाव करे बर पीछू पड़े हे, तभो तेहा बोले हस, "ले ना, देखन दे, का होही।" अब ले तो, लड़का वाले मन मोला देखे बर आवत हे। देखेच बर आवत ना। हाँ, त ते अइसे काबर बोलत हस? सुन ना, ते जतना कुछ ओ लड़का के बारे में जानथस ना, वो सब ला मोला बता। मैं कुछ नहीं जानंव। हाँ, बस इतना जानथंव कि ओ लड़का हा प्लांट में जॉब करथे अउ 14,000 कमाथे। अच्छा, तभे तोर दाई ह बिहाव करे बर मरत हे, नौकरी के चक्कर हरय। ते का बोलत हस? मोला कुछ समझ में नहीं आत हे। सुन, मैं तोर घर में जाहां अउ तोर दाई के सामने मोर लड़का के बारे में ऐसे ऐसे बुराई करहां ना, ओला घरे में घुसरन नहीं दिही। सही में? त चल तो ते घर जा, मैं आवत हंव तोर पीछू पीछू। हाँ, ले, ठीक हे। मैं कुछ सोच लेत हंव तब तक। आबे ना? हाँ, हाँ, आहूं ना वो। हाँ, ले। आवत आवत ना 10 रुपए गुपचुप ले आबे, हाँ? जब देखबे तब एकर खवाई छे। चल भाग। अउ काकी, का करत हस? तोर आँखी फूट गे, नहीं दिखत हे? कइसे काकी, सुने हंव ते बिहाव करत हस? तोला शरम नइ लगे, रंग रंग के गोठियाथस गा? अरे, वइसे नइ कहत हंव काकी, मोर कहे के मतलब हे कि ते राधा के बिहाव करत हस? हाँ बेटा, लड़का वहाँ कंपनी में काम करथे, 14,000 पाथे महीना में। वाह, तो बड़ भारी बात हे वह। कंपनी में पूरा नेतागिरी चलथे, पइसा खवा तहाँ नौकरी तोर हाथ म। सही में गा? वाह, मैं खुदे कई झन के लगवाए हंव काकी। ले ओ, पानी पी लो। यहाँ का आयो? बपरा घर आए हे माँ, पानी घलो नहीं पियाहूँ माँ। अतका दिन ले एक गिलास पानी तोर बाप ला नहीं देस, तेकर बाकी समय पलपलात लो। मोबाइल ला धरे कुरिया में खुसरे रहे, आज और पानी भर के आए खर खर कर। तोला का होगा? ओतका झन के लगवाए हा, त ते काबर गोल्लर बरोबर घूमत हस गा? जातेस नहीं तहूँ कंपनी में। यहाँ के लपर लपर मारत हस। काकी। काए? तोला ना एक ठन बात बताना रहिस हे। बताबे। सुने हंव कि लड़का ह ना दारू घलो पीथे कहिके। सही में का? त काकी, अउ तउ सिगरेट पीथे, फेर गुटखा घलो खाथे काकी। बने करथे। काय कहेच काकी? बने करथे केहेंव गा। आजकल काम बूता करत हे त ओतका कला खाही पीही नहीं गा। ते नी खावस पियस का गा? ना, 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 मैं दारू ल हाथ घलो नी लगाऊं काकी। ढोक भले लेथस, हमन तो काहीच ले जानन नहीं गा। तिहार बर फोकट परे रहिस फागुन के हमरे दरवाजा में। कइसे? का होगे? ते तो कहत रहे हस कि ओला घर में घुसरन नहीं दिही, अब तुही ला घर ले निकले ल पड़ गे। भइगे ना त चुप अब। अब का? अउ का अब? करबे बिहाव ओकरे करा। तोला पता हे ना, मैं तोर सिवा ककरो से बिहाव नहीं कर सकूं। अभी त भारी दांत ला निपोरत रेहेस, अब का होगे? कल लड़का वाले मन ह मोला देखे बर आवत हे। का? कले आवत हे? अउ ते मोला अभी बतावत हस? हाँ, ते तो मोर हर बात ला सुनथस ना। तोर तो आदत हे ना बात ला बीच में काटे के। ते कभू सीरियस नहीं होवस, हर बात ला मजाक में लेथस ते हा। अरे पगली, ते टेंशन झन ले कर, मैं सब संभालहूँ। तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे का? हवे, तभी तो तोर साथ में बैठे हंव का। हाँ, त ते घर जा, अउ एतिक टेंशन झन लेबे, ठीक हे? हाँ, ठीक हे, जावत हंव फिर। ते तो मोला हर बार घर भगा देथस। हाँ, त एमेर बैठ के का करबे? हाँ ना ले, ठीक हे, जावत हंव मैं। मैं तोर बिना नहीं रह सकूं सूरज। लाहूं तो गुपचुप। देखत हस एकर चाल ल। चल जा ए मेर ले। ले लो, का करना हे, सोचे ल फेर लागही अब। भाई, ये करही गांव हे ना? वो, ये मीना जी के घर। बे, ए, कइसे, का चलत हे ए मेर? मीना चाची घर ल पूछत हे। त बताए थोड़ी ना हस। नहीं। चल निकल ले मेर ले। अरे ए भाई, ए, बता के तो जा यार। हाँ, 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 मैं थोड़े दिन आदमी नो नहीं। मैं बताहा ना यार, वो तो घर तक लेके छोड़ा। चल तो गाड़ी चालू कर। चल। यहाँ क्यों लेके आए हो भैया? अरे का हे ना, काली हमर खेत ला जोतवाए रहे हन गा, त उही ल देखे बर आ रहे हों, बने जोते हे धन नहीं कहिके। पर हमें तो मीना जी के घर जाना था ना। अच्छा हाँ, हमन ला मीना जी घर जाना रहिस ना। चल चल चल, लेगत हों तोला। चल चल चल, लेगत हों, लेगत हों। चल। इधर ही जाना है? हाँ भैया। अरे, यहाँ क्यों लेके आए अब? अरे, जोर से बाही डहर लागत गा मोला। का हे ना, काली अम्मट में मुरई भाटा रांधे रहिस हे, हकन के खा परे हों। ले न ते मुँह कान धो के रही, 2 मिनट लगही, निपट के आवत हों मैं। चल, हो गे का? हाँ, रोक इही मेर। अरे यार, अब यहाँ क्यों लेके आए हो? अरे का हे, हमर गांव में बेजा कब्जा भारी होवत गा। देखत हस, इहाँ दे, कतना कन बेजा कब्जा करे। ए दे देख, ए दे समारू के हरे, ओही दे इतवारी के हरे। तो का करे साले यार? तो मैं क्या करूँ इसमें? अरे करना तोला काही नहीं हे गा, करना तो मोला हे भाई। एक आध जगह ना घेरा के देखत हों मैं। अरे, आपको जो करना है करो यार, मेरे को मीना जी के घर छोड़ दो ना। कब से देख रहा हूँ, यहाँ लेके जा रहे हो, वहाँ लेके जा रहे हो। अरे तो लेगहा ना, भड़कत काबर हस मोर ऊपर? चल अब। इस बार सीधे घर ही लेके जाना। हाँ, चल ना तो। ये दे, इही घर हरय। अरे भाई, यहाँ तो ताला लगा है यार। या, मैं तोला बताएच बर भुला गेंव यार, ओमन तो इहाँ नइ रहय। अरे यार, तो ये बात आप मेरे को पहले नहीं बता सकते थे? वाह, तैं पूछेच मोर करा, पूछते त बतातेंव, तैं घर ला पूछे त मैं तोला घर ला बताए हंव। अउ का गुर्री गुर्री देखत हस? हिंदी में गोठिया के अपन आप ला तैं हुसियार जन समझत हस? तोर असन कतको देखेन बाबू रे, हमको भी आता है हिंदी में गोठियाना। सगा मन कइसे नइ आवत हे का? बड़ बेरा हो गे, तभो ले। कइसे हो? कतका बेरा गोठियावत हंव, कइसे नइ सुनात? खाली मोबाइल में बिजी रहिथस। सगा मन अवइया हे, ते मन कइसे नइ आवत हे कहत हंव? मैं का जानहूँ माँ, महूँ देखत हंव, कइसे नइ आवत तेला। कइसे काकी, कहाँ हव? का होगे, काबर चिल्लावत हस गा? सुने हंव काकी, आज राधा ल देखे ल आने वाला रहिस हे। हाँ हो गा, देख ना, आय नइ हे, अतेक बेरा हो गे, त उही ल हमू मन देखत हन। अब कहाँ ले आही, ओमन तो चल दे हे। चल दे हे? कहाँ चल दे हे गा? मोर केहे के मतलब अइसे हे काकी, कहाँ आही, नौकरी वाला मन के भाव बढ़ गे हे। टूरी भी नौकरी वाला चाहिए काकी, अउ तउ हिंदी गोठियाथे तहन मोर ले कोनो नहीं किथे। फालतू ना नौकरी वाला के चक्कर में जिंदगी ल मत बर्बाद कर काकी राधा के। जरूरी थोड़ी ना हे नौकरी वाला करा बिहाव करबे। नइ रही नौकरी हे तभो का होही काकी, कम से कम राधा ल खुश तो रखही ना। जान पहचान के आदमी करा कराव ना भई, आसपास के। कहाँ गा? हमर चिन पहचान में तो नइ हे, तभे तो आन कोती करा देखे हन। वाह, ते खोजेच कहाँ बने जात के? खोजे में तो भगवान घलो मिल जाथे, त राधा बर लड़का घलो नइ मिलही काकी? दीदी, कइसे हो? कहाँ खुसरे हव? तुम्हर फोनो नइ लगे। इहाँ कहाँ टावर भाई? अरे, तोर नेटवर्क के चक्कर में भी बहुत बड़े तमाशा हो गे रिहिस हे। आवन गा। अरे, आ न मोर दादा। चल, अंदर आ ना गा। कतका बेरा ले मेर खड़े हच। का हो गे गा? का हो गे का वो? डोकरा ह राधा ल देखे बिना जावत रहिस हे। हम तो रद्दा में भेंट परेंव। अरे नहीं नहीं मामा जी, मैं तो आया था, मेरे को एक लड़का मिला था, वो मेरे को पूरा गांव घुमाया, पहले खेत लेके गया, फिर तालाब लेके गया, फिर मैदान लेके गया और लास्ट में एक घर लेके गया, जहाँ ताला लगा हुआ था, और बोलता है कि आंटी लोग यहाँ रहते ही नहीं। तो बताओ, और मैं क्या करता? इही हरे का गा? अरे हाँ आंटी, यही तो वो लड़का है। कइसे करथस गा? काकी, मैं राधा से बड़ मया करथंव काकी, ऊ मोर से मया करथे काकी। ए, ते का बोलत हस भाई? भाई। टूरा ह मोला फंसावत हे माँ। राधा, ते डरा झन, तोर मोर कसम, बता दे काकी ल हमर बारे म। तोर कसम सूरज, मैं तो तोला अपन भाई मानत रहेंव, लेकिन ते तो कुकुर निकलेच। माँ। ये कुकुर हे। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो उम्मीद है कि आप मन ला हमर वीडियो जरूर पसंद आइस होही। लाइक करे बर झन भुलाहू हमर वीडियो ला। अउ कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। साथ ही साथ वीडियो ला अपन संगवारी मन का शेयर करे बर झन भुलाहू। और सब्सक्राइब करने के लिए भी नहीं भुलाहू। तो संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक बर जय जोहार। जोहार।